सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भवानीपुर से पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी भरलन है पर्चा। बीजेपी एगो वकील प्रियंका टिबरीवाल के देलक है सीट। बिहार में फर्जी नियोजित शिक्षक निगरानी के आंख में झोंक रहलन है धूरी। इस्तीफा देवे वालन 3000 में से 300 शिक्षक फिर से ज्वाइन कर लेलन। इतने न एक्के प्रमाण पत्र के नाम पता बदल के कर रहलन है ओकरा अपलोड। मथुरा वृंदावन के 22 गो बाढ़ के पवित्र तीर्थ स्थल घोषित कर देवल गेल, जहां मांस मदिरा के बिक्री पर रहत रोक। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 34,973 तक पहुंच गेलक। पिछलका 24 घंटा में 260 आदमी के मौत कोरोना से हो गेलक। केरल में अकेले पिछलका 24 घंटा में 25,010 गो कोरोना संक्रमित पावल गेलन। टीका न लेवे वालन कर्मचारी के पंजाब सरकार 15 सितंबर से छुट्टी पर भेज देत। 18 बच्छर से ऊपरे वालन सभे के वैक्सीन लगावे वाला गोवा देश के पहला राज्य बन गेलक। अब ले 73 करोड़ के लगावल जा चुकल है कोरोना वैक्सीन। उत्तर प्रदेश में कांग्रेस निकालत प्रतिज्ञा यात्रा। समूले बिहार में पिछलका 4 दिन से नगर निगम कर्मी सभे हड़ताल पर हत, जेकरा चलते सगर गंदगी पसरल है। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के रुपया बांटित वीडियो वायरल हो गेलक है। करनाल में किसान सभा के आंदोलन जारी है। कल किसान और प्रशासन के बीच 4 घंटा वार्ता चलल, आज भी वार्ता होवे के उम्मीद है। कश्मीर में सुरक्षा के लेके हाई लेवल बैठक बोलावल गेल। उत्तर प्रदेश, बिहार और दिल्ली में बुखार वायरल हो रहा है। 19/11 के 20वीं वर्षी पर अमेरिका मातम मना रहा है। वहीं तालिबान आज नया सरकार के दिला सका है शपथ ग्रहण। भूखमरी के मार झेल रहा है अफगानिस्तान। सरकार बनौला के वादों लचर है तालिबान। ब्रिटेन जतौलक है आशंका कि 9/11 जैसन फिर से हो सका है हमला। डेनमार्क में 548 दिन बाद लॉकडाउन खत्म करल गेल। स्पेन के मलाना जंगल में लगल आग बूते के नाम न ले रहा है। पंजशीर में अब्दुल सलेह के बड़ भाई के निर्मम हत्या तालिबानी कर दिलन। गया मगध मेडिकल कॉलेज शिशु रोग विभाग के एचओडी डॉक्टर सुशील भूषण सहित 2 डॉक्टर के निलंबित कर देवल गेल। रमना और बहुआर चौरा स्थित जैन मंदिर में 10 दिवसीय 10 लक्षण पर्व शुरू कैल गेल। आमस थाना के चंडी स्थान भी पेट्रोल पंप से 70,000 रुपया के लूट हो गेलक। कवि चंद्र प्रकाश लाल के देल गेल श्रद्धांजलि। इनकर मौत 90 बच्छर के उम्र में बोध गया स्थित परसावा गांव में हो गेलक हल। ई शहीद जगदेव प्रसाद और शहीद द्वारिका प्रसाद पर महाकाव्य सहित छोट बड़ दर्जनों पुस्तक के रचना कैलका। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला 5वां टेस्ट मैच कोरोना के चलते रद्द कर देवल गेल। भारत 2-1 से आगे है। लियोनेल मेसी बोलीविया के खिलाफ लगौलन हैट्रिक, ऊ पेले के 50 बच्छर के रिकॉर्ड तोड़लन। उन्हें यूएस ओपन के फाइनल में राडुकानी के मुकाबला लेला से होए। 22 बच्छर बाद ऐसा होयल कि 2 गो किशोरी के बीच होए फाइनल मुकाबला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 19 बच्छर में सबला गर्म रहल अगस्त महीना, पानी भी 24% कम होयल। एनसीआर दिल्ली में सवेर ही से पानी बरस रहा है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोथिन। 18 बच्छर से उम्रे है ज्यादा त तब कोरोना के वैक्सीन जरूर लेके। चलित चलित अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।